पता नहीं जी कौन सा नशा करती है, आधी रात में रोती फिरती है। बीड़ी चूसती पकड़ी जी और है, करे नशा काई करन ली क्या? गांठ की करनी चावे, हाल समझ में कोनी। बाप रे काई मिलियो, क्यों भेंडी जुड़ा बोबाड़ा करता आवे? काई करनो, आपां आपणे हवा महल में ध्यान दां। एकदम हूतो हूत डोकलिया बेटा बाहर आएगा। पर काई अब आपने रोवे काई है, बनायो है वीडियो। काई करे रे? काई करूं? आंधा ने हंगाऊं। मने टिपलडियो बणावतो दीखे नी। थाने दीखे, जे काई कानां में गुआ लो बजे। ठा पड़गी टिपलडी बणावे, जे काई पूछो। काई करे? अरे तो हांग करे के खातर है? जद आपणो घर बण्यो बण्यो तैयार पड़ियो दोनां खातर। वो कीरो घर है? वो है आपरो घर, मारो घर नहीं। आपने आपरा दादाजी बापजी बणाई दियो। मारे कीरो घर है? और विरासत में मिली हुई चीज को पाकर के खुश होने वाला इंसान इंसान नहीं होता बापू, लालची लंगूर होता है। वाह, आपां तो खुद के दम में दारू करां। और थारो बेटो है ना, लालची लंगूर नहीं है, पके पकाए फलों के रूप में एकदम पाक्योड़ो अंगूर है। वाह, बड़ी बड़ी बातां करण लागो। लागे मारो बेटो कोई संत भगत की मतरोड़ी प्रसाद खाएगो। मैं तो कुछ नहीं खाया, बस इस दुनियादारी से ऊपर उठ चुके हैं। हमारे विचार बहुत अपर लेवल के हैं। वाह, लागे मारो बेटो आश्रम देख ली। जपनाम, जपनाम। बेटा, की कोनी पड़ी हुई जपनाम में। टेम माती कर ले कोई दूजो काम। है जपनाम। रुळ गया वेलो। ठा पड़ी। पाटिया स्याप उजेला घर का, जपनाम रा चक्कर में पड़िया तो। बापू, मारो काळजो मत खाओ, थां आगां देख घर जाओ। अरे तो तू आज है नी अलग हुए कीरूं, हाल या समझ में कोनी मारी बात। कीरूं हुए तू अलग? बापू, यहाँ कोई ना तेरा है ना मेरा है, और ये रिश्ते नाते मतलब में काम आते हैं। ठीक है, काम पड़े जकी टेम तो हाथ राखां हेठे, मारा काकोसा, मारा बाबोसा, और हींग लगाए कोनी पूछे काकोसा बाबोसा, काम निकलिया बस। कोई कीरो ही नहीं है। आपां बहुत ऊपरली होचण ढूका। हाँ, हालो आगां देख घर, माथो मत खाओ। अरे तो तू आज यूं बड़की बड़की बातां कीकर करे? भेंडी को काई मैटर है, मने बता तू, हैं? अरे दूर, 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 जाओ, जाओ ईद। हैं, ये पापी शरीर की छिया पटक पर और ये शुद्ध स्थान ने मारी टिपलडी ने बाळो काई। बीर उगा आगां दे। बन रो थोड़ा चेती रो। यूं काई करियो यार बेटा? थारो बाप हूँ कितो यूं तो रे, हैं? बाप ने यूं कोई बोले? यूं कोई बोले बाप ने? अरे जाओ मत सुणो, ए इमोशनल है ना, ड्रामा मारा मुंडा आगे मत करो, पसंद नहीं है 1% ही शेर ने। और वो शेर है ना, भावना मार चुक्यो अंदर की। बहुत ऊपरली होचण ढूको कोनी मैं। मैंने अड़ी भावना ही कोनी री के इमोशनल आली कोई बात करो। घणा इमोशनल हुया, की देख्या नी। घणा ही गाना हुणिया छान छान, एक लड़की थी, प्यार करते थे, वो करते थे। जब से धापुड़ी गई है भावना खत्म। और बोलो। पर बेटा, लोगां ने जवाब काई देव और की कोडे? दुनिया है 100 सवाल पूछी के कुंवारा ने न्यारो कर दियो और की कोडे, जवाब काई देव? लोग भळे काई पूछे, हींगू पूछे लोग। लोगां रो तो काम ही गोचो करनो है। यार ज्यादा कोई हाथ पांच करे जका ने कह दो, थारा फूना फाटे मारे लीचे परणाई दे। लोग काई के, कुंवारा ने न्यारो कर दियो। यार कद ब्याह हुए, यार कद न्यारा हूँ। भळे हाँ, हुन्नो दूनो दिरावां कोई छोरी ने, चोखा घराणा री आएगी तो। गांव की लुगायां तो नी तो ही कटू पाडू, कटू पाडू मां दौड़ी। वो भी फेमिना मताया करी है, भाई, खुलड़ पगां री आएगी फलाण का रे, जो घर का टुकड़ा कर दिया। बा बापड़ी खुलड़ पगां वाली काई करे? न्यारी होण की मन में तो खुद रे बेटा ने लाला पड़े, जाणे एकला ही धन कर लां भायां चान चान। हाँ, भी भळे दूनो दिरावां कोई छोरी ने, आपां टेम माती हुई जावां ठीक रह्यो। हालो आप। अच्छा, थारे केवण को मतलब है कि घर टूटे जका लोंडा लपाटा री वजह टूटे, लुगायां रो कोई हाथ कोनी हो, बचावे है आपरा भाईपा ने। और नहीं तो काई, नहीं और नहीं तो काई, मने बताओ। औरत तो घर ने अलग करण को एक बहानो है, बाकी है ना, अलग अलग, अलग अलग चूल्हा मांडण वास्ते लुगायां ने दे दे दूना, फलाण की मन में फलाण, बल्कि न्यारा होण की मन में छोरा ने खुद रे रेवे। टेम माते पति पत्नी रो रिश्तो पारिवारिक रिश्ता रे संबंध में रेवे जद तक फायदा में, जद भी मतलब का रिश्ता में बदल जाए ना, जण घर का टुकड़ा हो जाया करे। टेम माते ही माजी ने माराण ने काबू में राखे, लावड़ी राखे। जीतो केवे बीता में बेवे, तो रेवे रिश्तो फायदा में। आज तो राणी सा को पान खिलाएंगे, आज तो राणी सा को बटर क्रीम खिलाएंगे, आज तो राणी सा को बट काई केवे वो गोवाल बीच पे नहलाएंगे, कादा में चौपड़ा, आज तो राणी सा को ड्रिंक कराएंगे। पछ बे राणी सा बैठ जी माता मात, पछ बे कांदड़ा मूते राणी सा, पछ बे घर का घर कोई लिया। जण बताओ, घर तोड़ण में मेन भूमिका लुगाई री है मिनख री? कट जरूर, टेम माती काबू में रेवे, घर कोई टूटे और कोई बात। यार भाई के फायदा री, इता धर्म एक कमीज दूजोड़ो भाई पैर जातो रे, ब्याव पहली जिद तो चाले, ब्याव रे पछे बे बींदणिया केवे, थारा वालो भाई कमीज पैर गी परो, तो कह देणो चाहिए, काई मार भाई पहली पैरतो, पैर। पर नहीं, ए, ये जा भाई, कमीज खोल। तो ए रिश्ता आपरी हाथां के रिश्ते सी करावे। छोरियां ने मैं तो मानूं कोनी, बापड़ी जीवन हामी दोनों देणो है। ठीक है बापू, हर बेटा ने बाप हूँ अलग घर में खाणो है और घर टूटण में औरत एक बहानो है। ठीक है। वाह बेटा, काई बात की भी आज लाख टका री। के जका घर टूटे ना, ए मतलबी रिश्ता रे कारण टूटिया करे, ने की औरतां रे कारण। लाख रुपया री बात की है, बातां कराई वे नाजोगा कनु घणी करी रे।